यहाँ दे टूरी मन ला देख तो, मोला देख के कइसन मुस्कुरात हे। ये वो टूरी, मोर दाई के बहू, मोर भाई के भौजी अउ मोर डौकी बनबे का? चुप रे रोगहा, तोर घर में दाई बहिनी नइ हे का? हवे वो, मोर घर में दाई हे, भाई हे, बहिनी हे, फेर डौकी नामक के बाई नइ हे वो। त जा खोजस नहीं रे भड़वा, मोर तो बिहाव होइया हे, मोला काबर किथस? ये दई वो। हते बे सारा, उठ ना रे, उठ ना बे। अबे सारा, वो कुकुर ह भूकत हे, बंधाए नइ हे तइसे लगथे, ढिला गे हे। ए, बचाओ दई, बचाओ। देख रे सारा बइहा, कहूँ दौड़ाही त भगन नइ सकबे। ए दई वो। बिचारी दीदी ह मस्त चाय बनात हों किहिस त सारा मन ह मत बना के दिस। का चाय पीबे बे, चाय पिए से चुन्ना चाबथे। वाह रे सारा, ते एक गिलास पीबे त तोला चुन्ना नइ चाबे, अउ हमन एक कप पी देबो त हमन ला चुन्ना चाबही। वाह रे सारा हदरहा, अपने जइसे समझ लेस का रे, एक लोटा चाय पियइया। हम नइ जानबो रे सारा, एक गिलास में कहूँ एक कन उन्ना रहि जाही त सारा छानी परवा में चढ़ के नाचत तेन ला। चल बे, चाय तो चाय, चाय खादा घलोक ला नइ जानन, हम वइसन हदरहा किसम के आदमी नोहन। वाह रे वाह सारा जी छुट्टा, अतेक लबारी झन मारे कर रे, मोर दोनों आँखी अभी दिखत हे। साले लोहारिन काकी घर चाय पिए बर बिहनिया लोड़ा ल दे दे, तेन ला नइ जानबो रे। भइगे, भइगे, रहन दे, साले अतेक अंदर के बात ला झन खोल। अब आगे ना पूरा लाइन में, मोर आगू में तोर झूठ लबारी नइ चले रे। वइसे चाय पिए के तो मन मोरो रहिसे, लेकिन ये पाको ह नइ पियों किदिस तहाने महूं नहीं कि देंव गा। ते तो चुप्पे रह सारा बिन पेंदी के लोटा, जिती खाल मिलथे उती उलन जाथस। वइसे नहीं रे, अब तुमन दोनों झन ह नइ पियन कि देतेव, अउ मिही बस ह पीहूं कितेंव, त दीदी ह अपन ननंद हर नइ गोठियातिस बे कि सन्नाटा टूरा ह अब्बड़ जी छुट्टा किसम के हे किके, त मोर बेइज्जती नइ हो जातिस बे। वाह रे हुसियार चंद, भारी इज्जत वाले हरस सारा, अतेक इज्जत वाले होते त डबरा खोचका मछरी बर दिन भर ओड़ल नइ दे रहिते। वाह रे, तहूं ह तो मच्छरदानी ल धर के नरवा के मछरी ल पकड़ के भूंज भूंज के खाथस, त में त नइ केहे हों। हम तो रोज रोज पकड़ के खाथन गा, ओमे कोनो प्रकार के दिक्कत हे का? हमू ह रोज डबरा खोचका मछरी ल पकड़ के खाथन गा, तोला कोनो प्रकार के दिक्कत हे का? ये रे जी छुट्टा किसम के आदमी, तोला चाय पीना हे नहीं? अब मन तो नहीं हे, लेकिन बनवा देबे त थोड़ा बहुत आधा आधा गिलास पी लेतेंव कहात रहूं गा। हाँ, थोड़ा से महूं पी लेतेंव कहात रहूं गा, एकाते कन पीहूं, जादा कन नइ पीहूं। अबे यार, मैं तो दीदी घर कारड दे बर भुला गों। अबे यार, इही भी काम ल दिन भर करे यार। तहूं अबे पाको निचट दिमाग लगा कर एकदम एक कनी में घबरा जाथस। अभी गाड़ी छोड़े ल जाबो चे, तहन दे देबे भाई। यहाँ दे टूरी मन ला देख तो, मोला देख के कइसन मुस्कुरात हे। ये वो टूरी, मोर दाई के बहू, मोर भाई के भौजी अउ मोर डौकी बनबे का? चुप रे रोगहा, तोर घर में दाई बहिनी नइ हे का? हवे वो, मोर घर में दाई हे, भाई हे, बहिनी हे, फेर डौकी नामक के बाई नइ हे वो। त जा खोजस नहीं रे भड़वा, मोर तो बिहाव होइया हे, मोला काबर किथस? ये बिहाव सीजन आथे नहीं, त मोर दिल एकदम धुक धुक करथे भाई। कहूँ मोरो बर भगवान ह डौकी बनाए होही, ओकरो शादी झन हो जाए कहिके गा। कहूँ इही थोड़ी ना लिखा हे मोर किस्मत में। भगबे नहीं रे रोगहा, नहीं चप्पल में पड़ही तोला। पा गे रे पेटभरहा प्रसाद, साले जहाँ टूरी देखी तहाँ शुरू हो जाथे। अबे हम आशिक के काम हरे कोशिश करे के, पट गे त हमर राम प्यारी, नी पटिस त हमन फिर से ब्रह्मचारी। फूफा, ए फूफा, कहाँ हस गा? ए दई वो। हते बे सारा, उठ ना रे, उठ ना बे। अबे सारा, वो कुकुर ह भूकत हे, बंधाए नइ हे तइसे लगथे, ढिला गे हे। ए, बचाओ दई, बचाओ। घानी मुंदी भैंसा चोता, घानी मुंदी भैंसा चोता। अरे उठ ना रे सारा, वो दे कुकुर आवत हे तोला हबकही। कोन जन के जनम के खाहन के जनम के। घानी मुंदी भैंसा चोता, घानी मुंदी भैंसा चोता। एती हमर पोटा ह कांपत हे, अबे सारा ल घानी मुंदी भैंसा चोता सूझे हे। घानी मुंदी भैंसा चोता, घानी मुंदी भैंसा चोता। अबे मोर सिग्नल डोल गे तइसे लगथे बे, थोड़ा सिग्नल ला मिला ना। ए सारा ह, अरे उठ ना रे, इती कुकुर ह हाँ हाँ करत हे। ए सारा ह, मोला काबर मारथस बे? सारा मुंह वाल करा बस्सात रे, भगरई भगरई। भाग नहीं ते कुकुर आज नहीं बचा रे, भागो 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 रे। देख ना, देख ना, देख ना रे पाको, भुकतेच हे का रे? नहीं भुकत बे, चुपचाप बइठे अभी। देख रे सारा बइहा, कहूँ दौड़ाही त भगन नहीं सकबे। ए दाई वो। दीदी, ए दीदी वो। कौन कुत्ता भूक रहा है यहाँ? इहाँ कुत्ता नहीं, आदमी भूकत हे। कुत्ता त हमर बुआ घर भूके हे। तोला आदमी अउ कुत्ता म फरक नजर नइ आय, मटमटही गतर के। जब आबे तब कुकुरे माकर किथस। ए मटमटही कोन ला कहे रे रोगहा? तोला तो किहिस, अउ कोन ला किही? हव ना यार, जब आबे तब कुकुरे माकर किथस। अरे आदमी के आवाज ह अभी बोलत हन तइसे आथे, कुकुर ह भौं भौं, हूँ हूँ, भौं भौं किथे। टू टू, मोती। To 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 to. हमर घर तो अभी रोटी नइ हे। हमन ला रोटी नइ लगे वो दाई, दीदी कहाँ तेला बुला दे बस, हमन घर में जाके अंगाकर रोटी ला एकदम जमा के खा लेबो। तोर दीदी अउ भांटो ह बजार गे हे, आते होही। अबे भांटो ह बजार गे हे, त उही डाहन ले आधा माधा मंगा लेना बे। इही तो तोर जी छुट्टी पनहनी जाय, साले इती एक लोटा पानी मिलना मुश्किल हे, ते हा साले आधा माधा के बात करथस। ओए आंटी, जब तक दीदी भांटो बजार ले आथे तब तक ते चाय ल डबका देना। अरे शक्कर ह त नइ हे रे, अभी तोर दीदी भांटो बजार ले आही तब लाही। शक्कर नइ हे त गुलगुला भजिया बना देना आंटी। अरे मैं तुमन ला काला बताऊं बेटा, पूरा तेल ला बिलई रोगहा ह पी दिस रे। करलई हे रे, सबो चीज ला आजे सिराना रिहिस रे। अरे कम से कम पानी तो होही वो, उही ले ला, एकदम टोटा काट ले पीबो आज। नल के ले लाव धुन बोरिंग के लाव? कोटना के लान देना वो। ये टूरा बर कोटना के ला दे, अउ हमर बर मस्त बोरिंग के ठंडा पानी लान देबे वो। लेकिन बोरिंग ह तो बिगड़ गे हे, नल के लाहूं त चलही? हाँ चलही मोर दाई, ते जइसे पानी लाबे चलही, लेकिन ला तो सही। लेकिन नल ह त अब्बड़ धुरिया हे बेटा, मैं धुरिया के पानी नी लान सकों। अइसे कर, ते ह ना कोटना में पानी होही, उही ला लान। कोटना के पानी ला त बइला मन पी दिस बेटा, पूरा चाट चाट के, ओमे तो पानी नइ हे रे। अरे घर में त भरे होही वो, उही लान देन दाई। हाँ, घर में तो भरे हे, लेकिन कोटरी में तारा लगा के तोर दीदी भांटो हा बजार चल दे हे बेटा। करलई हे रे, आज हमन ला पानी तक नसीब नइ हे। अइसे कर, आज तो हमन ला ते पानी पिया डरेस, अब नइ लगे हमन ला पानी पिए बर। ए दे शादी कारड ला धर अउ दीदी मन ला बता देबे, फूफा मन ला घलोक दे दिही कहिके। कोन गाँव वाले फूफा ल देल किहूँ? हमर एके झन बुआ फूफा हे, वो नइ लगे बताए बर। ओला बस किबे फूफा मन ला दे दिही कहिके, तहने नइ लगे तोला कही करे बर। हव रे भाई, मोला का हे, मैं दे दूहूँ। संगवारी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, हमर वीडियो ह अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, शेयर अउ सब्सक्राइब कर देहू। अउ हमर वीडियो में कमेंट करिया भैया मन के नाम हे विमल मेरावी, सयाल, जिला बालाघाट से, सिन्हा जी केंद्री, दीपक वर्मा, रोहित गायकवाड़, मुरकुटा से, लीलाराम साहू, भुचीपार से, जयकरण कुमार छेदैया, आरती छेदैया, मोहित कुमार छेदैया, कौरवा, जिला केसीजी से, पवन कुमार, महासमुंद से, आशा वर्मा, ममता वर्मा, नमन वर्मा, नागपुर से, वेद प्रकाश साहू, रायपुर से, बाबा जी, एसीसी, जामुल से। अउ हाँ, आप जम्मो संगवारी मन ला मोर शादी के झारा झारा नेवता हे। आप सब मोर शादी में शामिल होहू रे भई। अउ टिकावन में गिफ्ट उफ्ट झन लाहू संगवारी हो, बने बड़े बड़े ड्रम, कराही, बंगा, अइसे बड़े बड़े चीज लाहू, छोटे छोटे चीज मत लाहू। त अब मिलथन अगला वीडियो में। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।